तालके मतिया जे पंजनि यूनियन काउंसल्स मां पाणी नेकाल न थियणु ऐं वाहुर न थियणु ख़िलाफ़ु हज़ारे माण्हुनि धरणो हणी टंडो आदम हैदराबाद रोड ब्लॉक करे छॾियो पुलिस जा वॾा ताला बि तलब कया विया एस एस न्यूज़ रिपोर्टर शाहिद ख़ासि कैली मूजिब तालके मटिआरी जे यूसी उॾेरोलाल स्टेशन नोबत मरी अर्ज़ी हकड़ा मोहम्मद हुसैन हिंगोरो उॾेरोलाल विलेज ऐं शेर मोहम्मद ठोड़ा समेत ॿियनि यूनियन काउंसलनि जे हज़ारे रहवासनि बरसात जो पाणी नेकाल न थियणु ऐं वाहरनि न थियणु ख़िलाफ़ु ख़ैबर नेशनल हाईवे जे ॿिन्ही तर्फ़नि ते रोड ब्लॉक करे एतिजाजी धरणो हयो वियो जंहिं सबबि सवे मुसाफ़िर गाॾियूं बीहजी वियूं मुसाफ़िर सख़्तु परेशान थी विया मौके शहज़ाद शाह गुलाम मोहम्मद हकड़ो शोएब बलोच ऐं ॿियनि ॻाल्हाईंदे चयो त 15 ॾींहं अॻु डी सी मटिआरी सां गॾजाणी थी ऐं यकराश सां फ़ैसिलो कयो वियो त पाणी कढाइण लाइ मशीनूं ऐं तेल फरहम कयो वेंदो अञां ताईं को खर्चियलु न निकितो आहे बरसाति खे बीठे डेढ महीनो गुज़री चुको आहे पर अञा ताईं केतिरा ई ॻोठ पाणी हेठा आहिनि माण्हू मुख़्तलिफ़ बीमारियुनि में विकोड़जी जी विया आहिनि डीसी मटिआरी कूड़ा दिलासा ॾेई रहियो आहे हुन चयो त पसंदि ऐं नापसंद जी बुनियाद ते इमदाद डि॒नी पई वञे फौरी तौरु डी सी मटिआरी खे हटाए ज़िले खे बचायो वञे हुन एतिजाज खे पुरमन रखण लाइ डी एस पी ख़ैबराणी जी अॻवाणीअ में पंजनि थाणनि जे एस ओ सौ खां वधीक नंढाबरदार अहिलकार पिणु मौजूदु आहिनि